कहाँ गे यार? एकर चारा बने नी धरिस का यार, छोड़ दिस। मजा आ गे यार, मैं घर डहन जा ले रहे हूँ। ये दारी दाऊ ल बताहूँ नी, पक्का मोला इनाम दिही। सुनत हस किरण? हाँ सूरज। तोला भी घर तरफ चलना चाहिए किरण। हाँ सूरज। एक बात बोलंव किरण। बोल ना सूरज। मैं बोले रहेंव ना कि तोर बाबूजी मोर बाबूजी ला बंदी बना के रखे हे करके। हाँ सूरज। अगर तैं घर में घूमे बर जाबे ना किरण, त तोला सियान असन दिखही ना किरण, तैं मोला जरूर बताबे किरण। ठीक है सूरज, मैं अपन घर जात हूँ, हमर घर में कोई भी सियान असन दिखही ना, त तोला जरूर बताहूँ सूरज। अब ले बाय किरण। बाय सूरज। बाय किरण। बाय सूरज। मुंशी बताए बाय हो गे टूरा। ये दाऊ जी। आ गेस मुंशी खेत डहन ले। अरे तोर चेहरा मा मोहा। कैसे पगला गेस? कैसे पागल हो जात हस मुंशी? कस रे मुंशी? क्या है माँ? ते बहिरी में जाथस, ते बहिरी ते घर में आथस, तोला का हो जाथे? पता नहीं है। पता नहीं है? अरे, गांव में आसपास में इतना इज्जत करथे, लेकिन ते मोर मुंशी हो के ते इतना नहीं इज्जत करथस ते घर में। जी, बात अइसन हे जी। का बात हे? खेत डहान ओ दिन एहवा ले मन अउ आगे रिसे। कोन आए रिसे? अउ एक ठन डोली के धान ला रउंद डरे हे, ओ सेटिंग वाले मन। अरे, शूटिंग वाले मन खेत डहान आगे रिसे, हाँ। त मोला नहीं बताते दाऊ ह खेत हरे कहिके। ये है ना, दाऊ ल नहीं जानन, मुंशी ज्यादा जानथन कइसे। ज्यादा जानथे कहिके। का नाम हे बेटा? हैं? हाँ, पुष्पराज हा, वो धान में खातू सींचबे के 10 रुपया दे हे, गाड़ी के बस खावे। हाँ। मुंशी? ओहे। खेत धान सब बढ़िया हे ना? सब बढ़िया हे। ठीक हे मुंशी, चल घर तरफ चलथन। जाथन? हाँ। चलत। बाबूजी, ए बाबूजी। का होगे किरण? बाबूजी, मैं तो खेत डहान ले घूम के आ गेंव बाबूजी। ले ठीक हे बेटी, खेत डहान ले घूम के आ गे त घर में आराम कर ना बेटी। नहीं बाबूजी, मैं बहुत दिन होगे हमर गार्डन डहान घूमे भी नहीं हों, गार्डन डहान जातेंव कहत रहेंव बाबूजी। तोला घूमे के मन करत हे गार्डन के? हाँ बाबूजी। ठीक हे किरण, अतना घर द्वार ये सब बनाए हों, ये सब तोरे हरे किरण। अगर तोला घूमे के मन करथे, ते मैं तोर बाप ला पूछे का जरूरत हे किरण? अगर तोला घूमे के मन करत हे, ते जा किरण। ले जात हों बाबूजी। ले जा किरण। ए टूरी के मन हा, ए टूरी के दिल हा गार्डन गार्डन करत हे। काबर? पहिली ये घर ले निकले नी भाय, एकर हाथ गोड़ पिराय। अब ये गहिरिन किरण कम नी लगत हे। रेलगाड़ी कस एती भागत हे, छकपिक छकपिक, ओती जावत हे, छकपिक। एक्सीडेंट होगे, अब एकर नट बोल्ट टाइट करे के पारी आगे। चल दई, सूरज ह तो बोले हे, हमर घर में कोई भी सियान असन होही ना। ए, किरण! का होगे मुंशी? थोड़कुन सुन तो। का होगे? कहाँ जात हस? मैं गार्डन जात मुंशी। गार्डन जात हस? हाओ। त वो पुराना खंडहर डहन झन जाबे। आई काबर गा? उहाँ परेत हावे, चपक दिही फेर। ले नी जांव मुंशी। मत जाबे, मैं बता दे हंव। हाँ मुंशी। एक दिन अइसे घुंघरू बजाए ते दिन ले मैं नी जाहूँ। चल दई, सूरज ह तो बोले हे कि हमर घर में कोई भी सियान असन होही ना, त देख के बताबे कहिके। हमर गार्डन डहन ला घूम के देखथों, अगर कोई भी सियान असन होही ना, त सूरज ला जरूर बताहूँ। गार्डन ला घूम के देखेंव त कोई नहीं हे। हमर घर के लास्ट वाला रूम बचे हे, उंचे ला जाके देखथों, अगर कोई भी सियान असन होही ना, त सूरज ला बता दूं। एदे सियान असन लगथे, कहीं इही तो सूरज के बाबूजी नहीं होही ना? एक बार सूरज ला आवाज दे के देखथों। सूरज, ए सूरज। हाँ किरण। सूरज। हाँ किरण। ते तो बोले रहिस ना, हमर घर में कोई भी सियान असन होही त देख के बताबे कहिके। हाँ किरण। हमर घर के लास्ट वाले रूम ला देखेस सूरज? नहीं किरण। नहीं देखेस ना? नहीं किरण। उंचे एक झन सियान असन बइठे हे सूरज। ते सही कहथस किरण। हाँ सूरज। अगर ओ मोर बाबूजी होही ना किरण, त तोर एहसान मैं जिंदगी भर नहीं भूल जाहूँ किरण। अइसन झन बोल ना सूरज। चल किरण, मोला बाबूजी से मिले के बहुत इच्छा होथे किरण। ले चल सूरज। ले चल किरण। सूरज। हाँ किरण। ओ सियाना कहत रहे ना? हाँ किरण। ओदे हरे सूरज। ओला के किरण? हाँ सूरज। वही तो मोर बाबूजी किरण। तोर बाबूजी हरे? हाँ किरण। ले जा मिल ले सूरज। हाँ किरण। बाबूजी, बाबूजी, बाबूजी। कइसे बाबूजी कहत हस? तैं मोर आवाज ल नी पहचानस बाबूजी? मैं तोर बेटा सूरज हंव बाबूजी। सूरज, सूरज! हाँ बाबूजी, मैं तोला छोड़ाए बर आए हंव बाबूजी। तैं मोला छोड़ाए बर आए हस? तैं यहाँ से चले जा सूरज, तैं यहाँ से चले जा। नहीं बाबूजी, मैं माँ ला वादा करके आए हंव कि जब तक आप ला नहीं छोड़ाहूँ ना, तब तक मैं अपन घर में कदम नहीं रखूंगी बाबूजी। ये दाऊ बड़ा जालिम इंसान हे बेटा, तैं यहाँ से चले जा। नहीं बाबूजी, जइसे वो दाऊ अउ मुंशी तोला घर में लाहे ना, वइसे तोला घर छोड़े बर जरूर आही बाबूजी। ठीक हे बेटा, पर जो भी काम करबे, देख सुन के काम करबे बेटा। हाँ बाबूजी, ले आराम कर बाबूजी। ठीक हे बेटा। किरण। का होगे सूरज? तैं बोले रहेस ना कि सात जनम तक साथ निभाहूं कहिके। हाँ सूरज। तोर परीक्षा के घड़ी आ गे किरण। तैं मोला अइसे का परीक्षा देथस सूरज? तोला मोर साथ मोर घर चलना पड़ही किरण। का? हाँ किरण, जब तक तोर बाबूजी ला एहसास नहीं होही कि अपन से बिछड़ के रहना का होथे, तब तक वो मोर बाबूजी ला नहीं छोड़ जाही किरण। तैं सही कहत हस सूरज। तैं मोर साथ जाए बर तो तैयार हस ना किरण? हाँ सूरज। चल ले चल किरण। ले चल सूरज। हाँ किरण। यही एक गरीब के कुटिया हे किरण। तुम्हर घर तो बहुत सुंदर हे सूरज। ले किरण, तैं बाहर में रह, मैं माँ ला बुला लेथंव किरण। ले जा सूरज। माँ, ए माँ। ऐ लागथे सूरज आगे तइसे। ऐ आगेस बेटा। हाँ माँ, पाँव परत हंव माँ। ऐ खुशी रह गा। का सूरज, तैं तो तोर बाबूजी ला लानहूं कहे रहे बेटा, तोर बाबूजी मोर नजर में कइसे नी दिखे गा? मैं तो बाबूजी ला नी लाए हंव माँ। तैं हा तोर बाबूजी ला नी लाने हस, त तैं कोला धर के आगे हस गा? मैं तो एक झन लड़की ला धर के लाए हंव माँ। ए, काकर घर के लड़की ला धर के लाने होबे रे पागल? आय, तोर पढ़ाई लिखाई में हम 50-50 हजार कर्जा ला करे हन। काकर घर के लाने कहिके? आय, तैं जइसे वो टूरी ला मोर घर में लाने, तइसे मोर घर ले निकल जा सूरज। नहीं माँ, मैं लड़की ला नहीं छोड़ सकंव माँ। अरे लड़की ला नहीं छोड़ सकों कहिके कहत हस? तोला लड़की के ख्याल हे ते माँ बाप के ख्याल नइ हे रे पागल। नहीं माँ, मैं लड़की से मया करथंव माँ। तो लड़की सन मया करथों कहत हस, ठीक हे, लेकिन वो काकर घर के लड़की बेटा? वो लड़की हे माँ, वो तो दाऊ जी के लड़की हे माँ। ते दाऊ के लड़की ला ते काबर लाने हस बेटा? दगा किसी का सगा नहीं। नहीं माँ, तैं मोला गलत समझत हस माँ। पाँव मड़ा कांटा चतरा के। तैं मोर बात ला समझ माँ। नेह लगाए राजा धर्मा। तैं झन रो माँ। हमला तैं मरवा दे। तैं हमला जीते जियत मरवा डरे बेटा। आज 50,000 कर्जा के खातिर तोर बाबू ला बंदी बना के रखिस। आज ओकर टूरी ला लाने हस, हमला जान से मार डारिस। नहीं माँ, तैं मोला गलत समझत हस माँ। एक बार मोर पूरा बात ला तो सुन ले माँ। अगर तोला मोर ऊपर विश्वास नहीं ना माँ, तो लड़की से खुद पूछ सकत हस माँ। ए बला बेटा। किरण, ए दे मोर माँ। पाँव परत हंव माँ। खुशी रह बेटी। ये किरण कहत हे का सही बात, सूरज कहत हे सही बात किरण? हाँ माँ। तैं साथ दे बर आंव कथस। ते चल बेटी मोर घर में, तोला अपन बेटी बरोबर राखहूं किरण। ले चल माँ। ए मुंशी। काय दाऊ जी? अरे घर तरफ में घूमथों, हाँ। घर में कोनो नजर नहीं आत हे। ए, तहूँ कहाँ गे रहे ते? मैं हा? हाँ? मैं वो एहे डहान देखे ल गे रहेंव, खेत डहान। हाँ? टूरा एक नंबर काम करथे अउ करहा खूंद खूंद के मुही ल बांधे। वो जेसीबी बिना नहीं फूटे, तइसे लगथे मोला तो मुही। वो बात तो सब ठीक हे मुंशी, लेकिन सूरज ला भी देखथों, कहीं दूसरा काम बता हस का? घर में तो नहीं दिखे सूरज हा। उही ल कहीं काम बताहूं कहिके मैं खोजत, दिखत नहीं हे। दिखत नहीं हे तहूं ला? आहा। मोला तो लगथे मुंशी पढ़इया लिखइया लइका हरे, काम नहीं कर सकों कि काम ला छोड़ के भगा दिस होही। भगा जाही तहन तो चुकुल जा हो जाही दाऊ जी। एक काम कर मुंशी, आय? अगर गिस होही काम ला छोड़ के तो सबले पहले अपन घर जाही हो। हाँ। ते काले चल ओकर घर जाथन मुंशी, अउ घर में जाके पता करथन ओला। ए दाई, मैं नहीं जाऊं एकर सन वो, गऊ नहीं जाऊं। ये टूरा रहा तहींचे अइसने तात तात रहा वो, उकर घर में जाबो तहां तो बंग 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 परही। तेकर ले मैं ना बहाना करत हंव, तुमन मत बताहू। दाऊ जी। हाँ मुंशी। कहाँ जाबो कथो? अरे सूरज घर में, ओकरे घर में जातेन, घर में गे होही त पता करके आतेन कथों मुंशी। मोर एकदम जरूरी काम आ रिहिसे, एक हफ्ता छुट्टी देतेव कहत रहेंव। अइसे का जरूरी काम आ गे ते छुट्टी लेथस मुंशी? एकदम इमरजेंसी हे जी। अरे का इमरजेंसी, बताबे तब तो समझ में आही। मोर ददा मर गे जी। अरे तोर ददा पहिली मर गे हे का? अउ जी गे अउ जी गे करत हस। तोला मोर साथ नहीं देना हे, काम में छुट्टी लेथस एक हफ्ता बर, ते पूरा जिंदगी भर में काम में छुट्टी ले ले। तोर जगह में दूसरा मुंशी रख लूहूं, लेकिन अइसन बहाना बनाई मोर समझ में नहीं आय। नहीं दाऊ जी, मैं कहाँ जाहूँ? नानचुक के एकरे घर करत हों, कोई डहन ल देखे नहीं हों। का करहूँ? करम ल तेकरे सन महूँ गढ़े हों, सजा ल भुगत लूहूँ। ते भात ल खाबे त मैं झोर झोर ल जमा लूहूँ कहत हों। त जाबो? चल मुंशी, चल जाथन ओकर घर। चलो तो आओ, आओ। इही घर हरे ना मुंशी? इही, इही, इही। ठीक हे मुंशी, ते आवाज लगा, मैं साइड में खड़ा होके देखत हों। मैं? हाँ। हाँ मुंशी। चिल्लाओं? हाँ, आवाज लगा के देख ना मुंशी। हाँ। कोई तो नहीं हे ना एकर मुहाटी में? ये डोकरी रब ले निकलथे, डोकरा के नाम से चिल्लाता हूँ। ये ना, ना, ना रे! ये ना रे! ए, कोन हे दाई चिल्लात अइसे लगथे? लगता है ये डोकरी डर गया। उसका टूरा भी आया होगा, वो भी डर गया, और जो डर गया, वो मर गया कथे। अब मेरे को दादागिरी के साथ निंगने दे, दरवाजा पेल के घुसता हूँ। ये नारायण! जब ते मोर घर में आथस, त अइसने ढकेलत रथस, मैं कपाट ल हेरत हों त, त मैं जब कभी भी आथों, त ते मुहाटीच में काबर रहिथस? आई? कोन हे चिल्लात कहिके दरवाजा ल हेरत हों त? त मैं कइसे नहीं खोलत कहिके पेल के निकलत रहेंव वो दाई। कइसे नहीं? आई? कते हाँ, हमर घर सियान ला लेगे हस ते सियान कहाँ हे तेला बता, बता। कोन हे? आई ते हा? हम नहीं जानन वो। हाँ, ते हा नहीं जानबे, का मैं हा जानहूँ। नहीं जानबे। कइसे कहत रहे? 10,000 कम होगे वो, त नाचत हे कहिके, नाचत रहिस ते मनसे कहाँ हे तेला बता, बता। अब नाचत नाचत कोई कर गंवा गे तेला मैं कइसे बीन के लावं यार? ये दाई। काय? बबा नहीं हे? आई? ओ हा रतिस, त मैं तोला पूछत रहितेंव। त एक काम कर, सूरज हावे का? आई, सूरज हावे। हावे? आई त? ओला बला, तहन हम सब काम ला बनाबो। सूरज ला बला। आई ये सूरज। हाँ माँ। आई आ तो बेटा। का होगे माँ? आई ओ दे ठाकुर के मुंशी आहे गा, तोला बलाथे बेटा। ले ते अंदर रह माँ, मैं ओकर से निपटथंव। आई हाव गा। काय मुंशी? तोर नाक में हो जातिस फुंसी। आय, कामचोरहा, कामचोट्टा, काम ला छोड़ के आहस। मोरे घर में आके मुही ला कामचोरहा कहथस? त कोन, मैं अपन आप ला कामचोरहा कहूँ? अरे चल। नहीं, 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 होगे रे, नहीं, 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 होगे रे, बस, रहा रे, रहा। अरे होगे, होगे। चल दे हे का यार, बताव तको नहीं, मैं जमातेच हे कहत हूँ। जतिक के नहीं ओतिक के, का होगे, का काम हे बता। त ते मोला काबर मारथस रे मोर ददा? मोर घर में आके मुही ला कामचोरहा कबे? त भगा के आबे हे त तोर आरती उतारहूँ का कथों। अरे का काम हे बता बोलत हंव ना। चल दाऊ बलाथे तोला। दाऊ बुलाथे? चल ना रे। दाऊ मोर घर आहे, मोर घर ही होहा। ये टूरा ना, इही ल कहे हे, जइसन जइसन घर दुआर तइसन तइसन खइरपा, जइसन जइसन दाई तइसे ओकर लइका। डोकरी भी गरम त टूरा भी गरम। ये डहन मैं होगेंव नरम, ओ डहन डोकरा होगे नरम। ये दाऊ जी। हाँ मुंशी। ओ दे टूरा ह बलावत हे सूरज। सूरज हा? सूरज। राम राम दाऊ। राम राम बेटा, ते हमर घर में मेहनत मजदूरी करहूं, तोर बाप के कर्जा ला छूटहूं कहे रहे, लेकिन काम ला ते बीच में छोड़ के आगे बताए भी नहीं हस बेटा। मोर काम पूरा होगे दाऊ। तोर काम पूरा होगे? हाँ दाऊ। अरे तुम्हर पैसा पूरा चुकता हो जातिस, चुका डरतेंव, त मैं तोला पहिली बता देतेंव कि काम ला छोड़ के जा सकथस कहिके। त सुन लो दाऊ, जब तक तुमन मोर बाबूजी ला वापस नहीं करहू ना दाऊ, तब तक मैं तुम्हर घर के एक फूटी कौड़ी के काम नहीं करहूं दाऊ। तोर बाबूजी के बारे में पूछथस, तोला तो पहिली से पता हे बेटा कि तोर बाबूजी ला हम नहीं जानन कहिके। झूठ पे झूठ, झूठ पे झूठ, झूठ पे झूठ। अउ कतना झूठ बोलहू दाऊ जी, मोला सब पता हे कि मोर बाबूजी कहाँ अउ किस हालत में हे दाऊ जी। हाँ, ये दोबला हे, ये चोट्टा हे, ये बेईमान हे। चुप! हरामखोर, मैं का बात करत हंव, बीच में ते कुछ भी बात बोलत रहिथस। नहीं जी, ओकर ददा ल कहत पइसा कौड़ी नी पटात तेकर सेती। पइसा नी पटात हे। बीच में आ जाथे, मैं का करहूं यार? मुंशी। जी। सूरज ह जब अतना जिद करत हे कि मोर बाप के किस हालत में कइसे हे, सब जानथों कहिके। हाँ? घर में, हमर घर में काम में लगे रहिस, अपन बाप ला तो जाके नी देखिस होही लास्ट वाले रूम में। महू ला थोड़ा थोड़ा खुशबू अइसने जना रहा है। तब तो घर में काम में लगे रहिस, काम ला छोड़ के आगे अपन बाप ला पता करिस होही तब तो। हाँ जी। एक काम कर मुंशी। हाँ। ए बात अब घर में आहे ते बात फैले नहीं हे ना, गांव में फैलही त हमर बदनामी हो जाही। हो जाही। कि अपन बाप ला बंदी बना के रखे कहिके। बिल्कुल हो जाही। अउ बात ला इही कर दबाना हे मुंशी, बात ला इही कर खतम करना हे। हाँ। एक काम कर मुंशी, गला ला दबा अउ खतम कर दे बात ला। गला ला दबाए से बात खतम हो जाही? हाँ मुंशी। त पहिली काबर नी बोलो, मैं कब के दबा देथों, अभी दबा देथों। ए मुंशी! हरामखोर। अरे ओकर गला ल दबा के ओला खतम करो, बात इही जगह खतम हो जाही, कहत हंव मोर गला ल दबात हस। त बन फरिहा के ओकर गला ल नी कहितिस वा। गला ल दबा कहिस, अपने गला ल कहत कि दबा पर, अभी मर जातिस, मोर तनखा चले जातिस। कहीं बात ला समझथस ते नहीं समझस मुंशी। ओ, सुसी मुसी हो गे रिहिस जी। एक काम कर मुंशी, बात तो तोर से नहीं बन सके। हाँ। एक काम कर, सूरज ल तो पकड़ के रख, बाकी काम मोर ऊपर हे, मैं अपन साथ में, मोला तो पहिली पता रहिस हे कि कुछ ना कुछ तो दाल में काला हे, अपन बाप ला देख के, देखे होही तब घर गे कहिके। गऊ की? तो मैं अपन साथ में, मैं औजार लेके आए हंव, बात ला इही कर खतम करना हे। ओला ते पकड़ के रख, बाकी काम मोर ऊपर ये का हरे? अरे मुंशी, औजार हे, तोला इतना भी पता नहीं हे ते ह। कइसन हे? नहीं दिखा ये। या, अइसने में हमर डोकी दाई बंगाला ला रोज पोइले। हाँ, बंगाला पोइले। त ते इही कर खड़े रह, मैं तोला पोइल के रख देथंव अभी। ये दादा, मोला पोइल देबे त मैं मर जाहूं। ते कर ले मत पोइल, कइसे करों? ते ओला पकड़ के रख सूरज ला, बाकी काम मोर ऊपर छोड़ देते हैं मुंशी। अइसे? हाँ, हाँ। ये। अरे छोड़, छोड़ मोला। ए मुंशी, चुप। छोड़ मोला। चुप। पकड़ के रख मुंशी, बिल्कुल हिलना नहीं है। अरे छोड़। एक, एक, दो, दो, और ये तीन। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।